गोळियां कोई नी कोन देवे। दवाई 1500 रुपया री ले आया और 1500 रुपया रो ट्रीटमेंट लार अलमारी में रख दियो। यार बी दवाई रे हामा देख देख कर केवो, ताव उतर, ताव उतर, 35 दिन कोनी उतरे। क्योंकि दवाई अलमारी में पड़ी है, पेट में कोनी गी। संगत में आई तो गा, यदि रामजी रा नाम में जीव नी लगायो तो सजनो, भलो ने तो थांको वे अर ने मांको वे। अब कई जणा ठोड़ दाबियां बैठा, कांई आयगा न संगत में कांई है, कोनी बोलना चाहे। तो ये तो मांके गिरावरी कोनी। हाँ? आया तो म्यूटेशन थांको भरीजी, आया हो तो मिस्ड कॉल में नाम थांको मंडी। सजनो, आपरी हाजरी में आपने ही जाणो है। आपरो भजन करेड़ो आपरे है काम आई, आपरो दान दियोड़ो आपरे काम आई, आपरो तन को कपड़ो आपके न ओढ़े ने यदि कामळ है तो सर्दी आपरी डबी, मारी कोनी डबे। संगत में आया तो जयकारो आपने लगाणो पड़ी, भजन आपने करना पड़ी। अठूं मेड़तो 25 किलोमीटर है, बारे मुंडो लगोड़ो मेड़ता 25 किलोमीटर। अब मुंडा ने पकड़ ने खुराळा करो, देखा नागौर सोगी आवती वे तो। हगळा घर का खप जाओ, मुंडो पड़ जाए, आपां मर जाओ, पण मेड़तो नेड़ो। आपां देखा जगह दाबली बैठा ने सीट में तो कांई जागण में आवेगो ने माडण जे बोलाई देवो कांई। अब तो मांके अड़ी कोनी जो मायरो भरणो जरूरी है। महात्मा समझावे, दाई पड़े तो मानजो, थारो जीव केवे तो बोलजो, माडणी में कोनी बोलावां। बतावे, अब नागौर चौकी गांधी चौक में जाओ, बठे मिठाई री दुकान है, जोधपुर मिष्ठान भंडार। देखो काचर में कांई मिठाइयां पड़ी, रसगुल्ला, इमरती न, कलाकंद न, काजू कतली न, गुलाब जामुन। कांई मिठाइयां पड़ी, जय हो, जय हो। अबे काचरे बारे ऊभा वा जीभ रा लेड़का ठोको देखा, और गुलाब जामुन मुंडा में आवतो वे तो। वो दुकान वाळो ठोक लगता मेली, ए काच गंदा करता है। आ कोनी के गुलाब जामुन खावण आयो। रिपिया दिया बिना सजनो बो ई मुंडा में उनाळो कोनी है। आपरे बीच में गौ माता री डायरी भी आ रही है, तो थोड़ो गौ माता वाळो हिसाब दारो देख लियो ना। हाँ, जका हाथ ऊंचो करे, अठे बैठा जका सबां रो नाम लिख लाजो, तो रिपिया मैं लिख देऊं, नाम थे लिख लाजो। रिपिया जाणे हूँ जाणूं, ए नी दे जका घर घर काल मैं फिर जाऊं। आ मारी जवाबदारी है, खाली नाम लिख लो थे, बाकी रिपिया धके जीरा किता लगाणा, मैं जाणूं, मारो काम जाणे। हो सके तो डीआई ट्रैक्टर लिख दूं भेळो। क्योंकि मैं तो गायां वास्ते मांगूं, ए थांकाळा रिपिया भेळा कर मारे घरे कोई पूनम रो उजळणो थोड़ो करणो है। ए देखे कठे मांगण आयो बेटो, ले जा रणचौदस उजळणो कर गाव ना जिमाई देला। मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपणा रे काजा, परमार्थ रे कारणे, गौ माता रे कारणे मने मांगता आवे कोनी लाजा। गौ माता रो दान है। और सज्जनों, ये ओम डिगरना केवल गायों के लिए ही गाता है। मुझे केवल गौ माता के लिए गाने का शौक है और साल में 1 करोड़ रुपए का मेरा टारगेट है। 1 करोड़ रुपया मैं गायों के लिए भजन गा गा के इकट्ठा करके उन्हीं गायों की गौशालाओं में देता हूँ। और आज तक 15 करोड़ और लगभग 97 लाख रुपए इकट्ठे हो गए। ये लॉकडाउन में 6 लाख रुपया भेळा कर दिया गायां वास्ते। ये सब गौ माता की कृपा है। और गौ माता की कृपा मैं आपरे बीच में हूँ, बाकी 3 महीना पहली फोटो माथे माळा टंक्योड़ी। पण थारा जोग लिख्योड़ा इन्याळा में संगत करणारा। हाँ। इण वास्ते डायरी में जिता भी बैठा ना, सबरा नाव मांड लो। यार कोई नाव नी लिखावे ना, बीरो नाव पर्ची माथे लाओ ताकि मैं रेडियो में बोलूं। ठा तो पड़े नी आधार कार्ड ई मित्र माथे बण्योड़ो है, ग्राम सेवक जी कन बण्योड़ो है। कई आधार कार्ड फर्जी बेगा कटा बणावे। दादू दुनिया बावळी, दान देवण वास्ते कांई लिख्यो? दादू दुनिया बावळी, सोच करे नर गहली, यार देवे जका ने रामजी पाछा देवेला दिन उगा सूं, दिन उगा ऊं पहली। जको 2000 रुपया देवेला, बिने भगवान सुबह 4000 को फायदो करेला। यार कोई फाटोड़ो देवेला, बिने भगवान सुबह टूटोड़ो नेकेला। कई लोगां री आदत वे साहब, 10 रुपया फाटोड़ा होळे, मुट्ठी भींच, एड़ो नेके कोई तो कांकड़ आळो बिच्छू धरायो। हाँ? पछे के सा, कांई करां? खेत में तो होंडिया बड़गा, डबे ने हगळो गौशाळो उठीज पड़ी। हाँ, गौ माता वास्ते आप कभी गंदी नीयत ना रखें साहब। आ गौ माता बिना जोड़ी को साधु है। अरे गौ माता है जिते सनातन धर्म है, और जिस दिन गौ चली गई, गौ माता नष्ट हो गई, बिण दिन सज्जनों आ जागरण नी मिलेला आपां ने देखण वास्ते। टाबरां ने खाली फोटो में दिखेला बेटा, इने गाय केवता है। आज अपणा दादा परदादा री फोटो वे भींत माथे कोनी का है, अपणा दादा रहता तीजी पीढ़ी रा। ज्यों गायां खाली फोटो में मिलेला, गौ नहीं बची तो एक दिन सनातन धर्म नष्ट हो जावेला। अपणो धर्म है वो आपां ने जीवतो राखणो है। अपणा औलाद ने सिखाणो बेटा, इने दान देणो केवे, इने गौ माता ने केवे। पहली डायरी लिखाऊं तो थे, डायरी वाळा ने, डायरी वाळा बेवो मती थे, खाता खाता बेवो। एक तो लाइट मुंडा गाड़ी लगाई है। 1000 बाट है, आंख्यां धोईजे के। कांई करो, सुबह कारी करावणी पड़ी आंख्यां ने। तो मने दीहे थोड़ा कांई कुण कुण बैठा है। भगवान सोगन कीं झांको नी पड़े। अब थे तो ऊबगा सा, ओलो कांकड़ा मूंडो वे ज्यूं। ओ 1000 बार टेक दियो आंख्यां मूंडा के। मरे तो गावणिया मरो भले। हिलगा हां, देख लो। अरे लार आडो नी देखो कोनी आगे। थोड़ी डोढी राखो, म्हाने कीं दीखतो रहे। थोड़ी साइड करो यूं। हाँ, देखो, अब किता फूटरा दीखे, ठेठ मां देखो। गुहाड़ी तांई मिनख दिखे, ठा तो पड़ी ना। म्हाने तीन चार जणा दिखता है भाई साहब, मासा काळा ने दो तीन जणा। हाँ, अब ठीक है। राम जी हजारी उम्र भरी उम्र करो। है, इवी चमक चांदणा लाइटां मिनखां री आंख्यां फोड़ता रहो। हाँ, आपके एक मरकरी ले, आगू छह लाओ। महात्मा बक्साराम जी सुथार इण भजन ने लिख्यो कि तालर खेत नहीं बीजणो, क्यों बीज गमावो? हेर कियोड़ी कमाई आडी आवेला पछे गाडा भर भरन। क्योंकि 2000 दिया तो 4000 रो फायदो सुबह वेणो है। आप 2000 रुपया देन देखो, सुबह दी 4000 रो फायदो नहीं वे, तो थारा अकाउंट नंबर म्हाने लिखाई दीजो, मैं थारे 4000 पाछा ट्रांसफर कर देऊं। कोई छाती पड़ती वे, भाई दो झूठा बोले, म्हारा 2000 आवे, एड़ा ही जावे, तो आपने 4000 रो फायदो सुबह हो जाए। ये पेटेंट बात है, शास्त्रों में लिखा है, कबीर कमाई आपणी कदिये न निर्फल जाय, 100 कोसां पीछे धरो मिले अगाड़ी आय। करियोड़ी दियोड़ो दान कदी बेकार नहीं जावे। पर घर पग नहीं मेलणो, क्यों मान घटावो? अरे मान घटावे आपणो बठे इज्जत नहीं पावो। बिना बुलाया बिना मनवार कोई के घरां नहीं जाणो। कई लोगों री आदत विया करे, तंबू ताण्योड़ा दिखे जठे जाय पड़े, राम राम सा। धकलो पूछे, न्यूतो कुण दियो, ना देण कुण आयो? अब जावे ना, ओ लो सा। नदी किनारे बैठणो, जळ ठाडो पीवो, वचन गुरुजी रा मानणा, पग अळगो देवो। अणजाण मिनख रो, अणजाण पाणी रो, अणजाण अग्नि रो कदी विश्वास नहीं करणो। महात्मा लोगों ने कहा है, राजा जोगी अग्नि जल ज्यांकी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम जी थोड़ी पाळे प्रीत। राजा जोगी जल जमराज ज्यांसे अलबत डरणा, अरे भूल चूक महाराज एंका भरोसा कदई नहीं। राजा है, जोगी है, अग्नि है, जळ, एंको कदई भरोसो नहीं करणो, ऊंधे पाणी हालिया करे। महात्मा केवे रे भाई, कौन जगत में एक है, कौन जगत में दो, कौन जगत में जागतो, कौन जगत में सो। राम जगत में एक है, चांद सूरज है दो। पाप जगत में जागतो, अब धर्म जगत में सो। आज पाप जाग रियो है, धर्म सो रियो है। धर्म सूतो जणा आज मजबूरी में गायां रा नांव री जागण दिराणी पड़े। अठे करीब 50-60 साल की उम्र में डोकरा बैठा है जागण में। पहली डायरी में लिखाओ, या डायरी में लिखाओ, बोलण को आनंद आए। या कोई पर्ची माथे लिख, दो दो चार चार पांच पांच नाम भेळा लाओ। बीच बीच एक एक न्यूतो मत घालो, जिते मैं पक्की जवारी भूल जावां। 60-70 साल की उम्र का डोकरा बैठा ना, मने पूछियो आप, आज हूं 40 साल पहली कोई भी गांव में, कोई भी नगरी में गौ माता रे नाम रो जागरण नहीं वेतो। आज हूं 40 साल पहली कोई भी गांव रा किसी भी देवता का मंदिर में ताळो कोनी लागतो। आज हूं 40 साल पहली कोई भी गांव में गौशाळो नहीं वेतो। ये चीजां मजबूरी में क्यों करी आपां? क्यों लगायो गौशाळो? क्यों करावां गायों रे नांव री जागण? और क्यों देवां मंदिर के ताळा? बहुत बड़ो क्वेश्चन है। अपने आप में सोचें कि अपन हिंदू हैं, आपां सनातन धर्म संस्कृति में जन्म लियो आपां रो। शर्म आने की बात है साहब, मंदिर के ताळा कहाँ लगता? देवता ने तो ताळा बंद कर दिया, पछे बारूं अगरबत्तियां करां, बाबजी भलो करजो, बेचारा महीने बंद है, कहाँ भलो करी? आज हूं 40 साल पहली गांव रा हर मंदिर में झालर बाजती, लेकिन आज झालरां कोनी बाजे, टंकोरा बाजे, टंकोरा किया बिजली वाला। एक मशीन में चार टंकोरा, चार झालरां भेळी कर दी, खटको कर दियो चालू। यार खटको।